जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी समाचार म आप मन के स्वागत हे। छत्तीसगढ़ सरकार ह सब्बे नगरीय निकाय म 27 जुलाई से 10 अगस्त 2024 तक जन समस्या निवारण पखवाड़ा के आयोजन करे जाही, जेमा प्रदेश के 184 नगरीय निकाय म वार्डवार शिविर लगही, जेन म नल कनेक्शन, राशन कार्ड, पेंशन, जन्म मृत्यु प्रमाण पत्र, सफाई, स्ट्रीट लाइट मरम्मत सहित बहुत से समस्या के तुरंत निवारण करे जाही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह शनिवार देर रात के 10 राज्य अउ दू केंद्र शासित प्रदेश के प्रशासक नियुक्त करिस हे, जेन म अब छत्तीसगढ़ म असम ले आने वाले पूर्व सांसद रमन ढेका ल छत्तीसगढ़ के नया गवर्नर बनाए हे। रायपुर से प्रयागराज बर एक बार पुनः उड़ान शुरू करे जाही 16 अगस्त से, जेन राज्य के हवाई यात्री मन ल बहुत दिन से मांग रहिस, जेखर ले यात्री मन ल राहत मिलही। पिछले साल अक्टूबर से फ्लाइट ल बंद कर दे रहिस। इंडिगो ह ये सेवा ल पुनः फिर से चालू करही। बीएसएनएल ह रायपुर अउ दुर्ग संभाग म अगले महीना से 4G service के शुरुआत करही। ग्राहक के 2G अउ 3G SIM ल 4G म अपग्रेड करे के काम फ्री म करही। ग्राहक ह अपन नजदीक के उपभोक्ता केंद्र म या रिटेलर के पास अपन सिम ल 4G म अपग्रेड करवा सकत हे। बीएसएनएल के रिचार्ज बाकी प्राइवेट कंपनी के रिचार्ज से सस्ता हे। छत्तीसगढ़ म अक्टूबर ले 4G service मिले के संभावना हे। जब से प्राइवेट कंपनी के रिचार्ज महंगा होहे, तब से बीएसएनएल म पोर्ट कराने वाला के संख्या म काफी इजाफा होहे। कबीरधाम जिला म 13 लाख के नक्सली रनिता ह सरेंडर करे हे। महिला नक्सली ल सरेंडर करवाए म डीएसबी शाखा म कार्यरत प्रधान आरक्षक घनाराम सिन्हा, अभिजीत सिंह, आर कृपाराम, आरक्षक राजू लाल यादव, डीएसएफ आरक्षक तीजू दिवाकर के सहयोग रहिस हे।